हाँ कलारे कवि दे सुधा मयूर बापा महाभारत कौटे मो नानी कौटी काली आपण मानक सुंदर भाव शुणई दे गली रघुवंश महाकाव्य काव्यकर्ता कालिदासंकर कथा पलि आइले आज्ञा नानी मोर द्वितीय थाके नानी बहीटा कि सुंदर बहीटा बाबा राति पाहिले राजा दिलीप राणी सुदक्षिणा जीवे बुढ़ा पुआ गो सेवा करने को जीवे कि नाई पलि आइले दल तो आइले मूलर गाइले आउ कौन ना मु बही बसाण देली रसिक विबुधे बसी विचार कर रघुवंश काव्य रस मध्य सार नानी से पद कौन मोर भूल थिला ना ताको मो बोपा लिखी तमे आइल से गाइल कला मो नानी जानू ना कि बागुटा खाली मो पर हेउछि रागुटा कला ये मो नानी कि बागुटा जानूनी कौन करियो खाली गर गर मने मने आ कौन करूछंदी ना मिछटार गर गर हेले कौन हबो जानू ना किछि बागुटा किछि बापा मूल्य अछि मूल्यहीन कथा बोला माछ तरकारी रांधिनो जानिनो माछ तरकारी रांधिनो जानिनो माछ तरकारी रांधिनो जानिनो कौन करूछंदी कि ना ये मिसेई देउछि सागुटा नानी जानू नाही किछि बागुटा नानी जानू होउछि रागुटा नानी जानू नाही किछि बागुटा कला तरकारी तो रांधिया झिले माछ तरकारी एदरे साग पकई देखि मने मने त आउ कोन काकर सागरे को माछ पडुनी र माछ साग हे आउची तमटे खाइनो अरे माछ दिले साग पडुडा हे हेबो अरे हे जोडा कोते माछ साग झाल झाल काले आलू हेठे हे काली पारबो कोला बापा प्रथम कथा महाभारत बही बसाण दबा पूर्वरु फाउंडेशन कोन कहिले कोन ना तमे बही बसाण देई थांत नानी कवि दे कल्प के कल्पिबे अल्प के यही सुधा मयूर रस कर्ण नेत्र गात्र होइब पवित्र तुटिब सर्व कलमश कवि दे बोलंते कवि आनि के दे हे मोर गुणग्राही विवेक पंडित माने आपण मानक बापा कवि दे बोली कहवा ज्ञानी माने आपण माने जने जने कवि दे कल्प के कल्पिबे अल्प के आपण माने धीर स्थिर रे धीर चित्त रे ये रस को बापा टिके कल्पना करिवे कल्पना कले कोन हबो कर्ण नेत्र गात्र होइब पवित्र तुटिब सर्व कलमश कर्ण कहले आज्ञा कान नेत्र कहले बापा आखि ना आज्ञा कानटा जेतिकी पाप कथा शुणी बापा माने आखि जेतिकी पाप कथा देखी जदि ये रस को आमे माने आप्यायन करिबा बा शुणिबा हबो कोन ना तुटिब सर्व कलमश कलमश बोलते पाप गुड़ाक सब आज्ञा दूरीभूत हो कल महाभारत बही बसई देले ना बापा केते शीघ्र
ନା ଆଜ୍ଞା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଭୀମର ଯୁଦ୍ଧ ହେଇଗଲା। ବାହାରେ ବାହାରେ କେତେ ଭଇଛୁ ଖସିଛି ଗୋଡ଼ ଆଉ ବାହାରେ ବାହାରିକା ବାଡ଼ିଆ ଆଉ କେତେ ଶୀଘ୍ର ଯୁଦ୍ଧ ବାପା ହେଇଗଲା। ଜାଗା ମୁଣ୍ଡ ଲଗେଇ ବୋଲି ନେଇଛନ୍ତି ସେଇଥିପାଇଁ। ଆଚ୍ଛା ରହ ହଁ ପରା ମାଡ଼ଟା ହେଇଥିଲା ତାଙ୍କ ଢେନା ପୋଲାଙ୍ଗ ତୋଟାରେ ତେଣୁ ସେ ଜାଣିଛନ୍ତି ସିଏ ବାପା ବ୍ରାହ୍ମଣ ଘର ପାଠରେ ପୁଅ। ମତେ ଲାଗୁନି ମୋ ନାନୀ ବ୍ରାହ୍ମଣ ଘର ବୋଲି। ବ୍ରାହ୍ମଣ ଘର ଯଦି ହେଇଥାନ୍ତେ ଇଏ ଶ୍ଲୋକ ଏମିତି ଖସୁଥାନ୍ତା। ଛୋଟ ପାଟି କାର ବଡ ପାଟି ଖସି ଯାଉଛି ଦେଖେ ନଥିବ। ହଁ ମୋ ନାନୀ ଟିକେରେ ଖାଲି ଜାଣିଛି ଆରେ ପୁଅ ଅଧିକା ଖାଇଦେଲେ ବାପା ଗୋରୁ ଯେଇତେ ବାନ୍ତି କରିବ ସେମିତି ତ ଆଉ କଣ ତେଣୁ ମୋ ବାପା ଘଟଣା ହେଇଛି କଣ ପ୍ରଥମ କଥା ନାନୀ ମୋର ଆଜି ବିଷୟବସ୍ତୁ କଲେ ବାପା ମାନେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଜାନୁ ଭଗ୍ନରେ ପ୍ରଥମରୁ କଲେ କଣ ନା ମୋ ବାପା ନା ଘଟଣା ହେଇଛି ନା ଆଜ୍ଞା କୌରବ ମାନେ ଯେତେବେଳେ ସମସ୍ତେ ବିନାଶ ହେଇଛନ୍ତି ଜଣେ କେବଳ ବଞ୍ଚିଛି କିଏ ସେ ନା ଆଜ୍ଞା ମାନ ଗୋବିନ୍ଦ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ। ବାପା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ବଞ୍ଚିଛି এইঠু আজ্ঞা বিষয় আরম্ভ তো কি নাই বাপা আউ কোঠ আছে এইঠু তো কাই কইবনি কাই তুমি টঙ্কা দেকি গাইটা আনছ না মাগেড়া আনছ কাই কইবে নাই না ইন্টারলেস করছি মানে কইও ঠিক বুড়া কইলু নাই বাবা ভাই বলছি কি কইবা কথা সে গান্ধারী কইবা কথা কুন্তি গলা সবালি এবেল তথা কইলু হ্যাঁ হ্যাঁ গান্ধারীটা কো কুন্তি কইলা হ্যাঁ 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 বাবা আমি তো হ্যাঁ ঠিক আছে কইও নাই নাই ঠিক বাবা যা কইলি ঠিক তেণু বাবা হ্যাঁ না আজ্ঞা সেদিন হ্যাঁ দুর্যোধন কহিলা হ্যাঁ না যে পর্যন্ত ইয়া দুর্যোধনর লোম মূলর প্রাণ অছি তথাপি দুর্যোধন কাহাকু ছাড়িবনি নাই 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 গোটি গোটি করি সমস্তଙ୍କୁ বিনাশ করিব। যেতেবেলে বাপা দুর্যোধন এ কথা কহিলা আজ্ঞা যুদ্ধটা ହେଇଛି তো যুদ্ধ পদ বাপা ছান্দ গাইছন্তি না বাহে ভিড়া ভিড়ি মুন্ডে কোড়া কোড়ি হিয়াকু হিয়া প্রসারণ গাইছন্তি তো পদে পদে ছান্দটা কেমিতি গাঁতি যুদ্ধটা কেমিতি হুয়ে এ প্রকাশ টিকে ছিড়া হবে ছিড়া হ ছিড়া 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 যুদ্ধ আগে যুদ্ধ মরিଯିବୁ রে আরে মরিଯିବୁ রে আরে মরিଯିବୁ রে মরিଯିବୁ আরে বেকটাକୁ চাপুଛୁ মরিଯିବୁ রে তুমি কোন জানিছো কার বড় কোটি দুর্যোধনর বাহুরে ভীমর হলা ভীমর বাহুরে দুর্যোধন জানু রে মোর তন্টিরি যেতিকে জোর চিপিকে তন্টিরাକୁ ରୁଦ୍ଧ କରିକି ପବନ ତଳି ଦେବି ଦେହ ଫୁଲି ଯିବ ମୋ ବଳ ଟାଙ୍କା ଆଡୁ ଉଠିବ ହବନି ଆସ ଆସ ରେ ଓଇ ବାପା ଗୋଟା ଗୋଟା ଆଜ୍ଞା আরে তোমার ছাত্র নাই কাহার হ্যাঁ কলে আজ্ঞা কালি নানি মোর কহিলে কলে নারী মানে টিকে লজ্জা ছিড়া হবা কথা বাপা নারী তো লজ্জা ছিড়া হব ঘরে মুন্ডারে লুগা দেইকি চুলিরে রোষেই করুন হ্যাঁ আল্লাহକୁ কোন পই আউছ আরে কেতে আগেরে নারী এতে লাজ খুন্দি হই যাଉଛି তো ভঙ্গা টিণ গোটিয়াড়ু পাড়েকি পোতা করে দেবি আজ্ঞা কেতে আগেরে দিদি হ্যাঁ গৌতম নারী কলানি গ্রুপ পয়সা দিনো মরদ হলানি চুপ वो देखे देखे क्या करेंगे काल होता क्या करेंगे बापा बेटा पता गया मुथरा मंगल छांगप युद्ध युद्ध केमिति होछि हां हां ए ठीक छिड़ा हबो
ଯୁଦ୍ଧ ହବ ଟିକେ ହଁ ଆରେ ସେ କଣ କଲାଏ ବାହେ ଭେଡ଼ା ଭେଡ଼େ আজি মুন্ডক হড়া করি বাপা হিয়া কলে হিয়া তু হিয়া ব্রো अरे जानो को जानो अरे खासी खाना बोदा खा खासी खा खासी खाले बड़ हो अरे खासी खा सादा खाई के जीवन खासी खा जे साधा रे बड़ बळती युद्धटा जेमिति आज्ञा युद्ध कला भलिया हबो आ नारी लज्जिया सेड़ा लज्जिया जदि एते करबो घर आसीबो काई की पेट भी कलर ताटिया पछगा मुड़ीबा को थाउ कोन औषध खाले दर भल ए बापा नाय गुरु के जाइल हमला ओ आंबो उठी आउची ए